सुनो नी डार्लिंग। डार्लिंग? ई डार्लिंग के छिके? अरे डार्लिंग कोई नहीं छिके, तो ही हमरो डार्लिंग छिको, तो हमरो जान छिको। लेकिन लेकिन सुबह सुबह तक तो हमरा गुड मॉर्निंग कहने छलो। अरे गुड मॉर्निंग हमें तोरा विश करे खातिर बोललो छलियो। 20 से तो आदमी का जान चललो जाय छै, 20 खतरनाक होय छै। विश मतलब शुभकामना, सुबह तोरा अच्छी हो। सुबह अच्छी? एकरा तो जुकाम कहे छै। ओहो, अरे यहाँ कीटाणु नहीं फैलावो, रोमांस के उड़ान भर दो। उड़ान तो ठीक छै, लेकिन पायलट के छके? अरे रोमांस मतलब मोहब्बत, लव, प्यार, तो हमरो लाइफ छको। लेकिन कल तो तो कहले छलो कि हम तोरो वाइफ छके। अरे दोनों के मतलब एक्के होय छै। दोनों? ई दूसरी के छके? अरे वो भी तो ही छको, हमें तोरो झील सी आंखों में डूबी जायल चाहे छिए। फिर तो तोरो कपड़ा गीला हो जतो। वो कपड़ा के चूल्हा में डाली दियो। अरे अगर कपड़ा चूल्हा में डाली देबो तो कल काम करेला गमछा लपेटी के जेबो। अरे अब बस करो यार। बस कहाँ, तो तो स्कूटर से ऑफिस जाए छो। बस बात का अब खत्म करो। हम्मे केना खत्म करिए, बात तो तोय शुरू करने छलो। Mummy mummy. अरे my के याद करी के काने नहीं छे, खुश होय छे। अरे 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 बेहोश होय से पहले ई तो बताय द, मोटा दूल्हा के कोल्हू बोले पारे छिए की? No, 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 no. सुनै छो? आय हम्मे ऑफिस से लेट अइबो। कौन लेट? मतलब आमलेट कि चॉकलेट? अरे लेट मतलब देर, देर से अइबो। देर तो ठीक छे, अंधेर नहीं करियो। ओहो, अरे आय ऑफिस में बड़का साहेब आबि रहलो छे। कहीं ने छोटका साहेब के की होले? अरे बड़का साहेब मतलब फैक्ट्री के मालिक, चेयरमैन। हाँ, इतने बड़ो आदमी और चेयरमैन, अभी तक तो ओकरा सोफा ले लेना चाहिए। ओहो समझे छो कहने नी, चेयरमैन के मतलब फैक्ट्री के मालिक, ओकरो हुक्म के बिना एक पत्ता तक नहीं हिले छे। ऑफिस जाय छे कि पत्ता खेले ला? ओहो। अरे हम्मे तोरा पत्ता केरो मिसाल दे छियो, मिसाल। तब फिरू मिसाल वापस कहिया लेबो? अरे तोरा संगे हमरा बक बक करे के फुर्सत नहीं छे, हमरा ऑफिस जाना छे। लेकिन तो तो ऑफिस फुर्सत से नहीं, स्कूटर से जाय अरे हमरा छो। मालूम छे। तो हम्मा कहाँ के लियो कि हैंडलूम छे? ठीक छे, हम जा रहलो छियो, दरवाजा बंद करी लियो। दरवाजा बंद करी लेबे तो वापस केना एबो? अरे हमें घंटी बजा देबे टिंग टोंग। लेकिन घंटी तो साइकिल में होय छे, आ तोर तो स्कूटर चलाय छो। ए भगवान, अरे हमें दरवाजा घंटी बजाय देबे टिंग टिंग। हमरा जाबे दा, अगर ऑफिस में हम लेट पहुंचबे तो साहब हमरा बहुत गुस्सा करते। गुस्सा से यदि साहब के ब्लड प्रेशर बढ़ी गेले तब? ओहो, ओकरा हमें गोली दे देबे। गोली पानी के साथ देबो कि दूध के साथ? हमरा जाबे दा, हम तोरा से निवेदन करे छियो। नम्र निवेदन छे कि नॉर्मल निवेदन छे? ओ, ई, ए, ओ, माँ। आ, उ, ई, ए, माँ, ई केनो निवेदन छे? No, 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 no. अच्छा सुनो नी, बिजली के बिल भरना छे, बाल्टी में भरिए कि बोतल में? हे, हे डार्लिंग, सुनो न, हिन्ना आबो। हाँ बोलो, की बात छे? ई देखो ता, ए तार में से एक तार पकड़ो ता। हाँ, एकरो मतलब करंट एकराम छै। तोय हमरा मारे चाहे छो? पूरे दुनिया में खोजी ले, हमरो जैसनो कनिया नहीं मिलतो। नहीं नहीं, एहनो कोई बात नहीं छै। हमे पागल छियै? दोसरो कनिया ने खोजबे हमे तोरा रंग? आँय? अगर हमरो बियाह कोनो कोढ़ी आदमी से भी हो जतिये ना तो इतना परेशानी नहीं होती है जितना तोरा साथ में हो रहलो छे। अरे पगली, खून के रिश्ता में शादी हो जाए? एकरो मतलब हम्मा कोढ़िन छियै। शादी के 3 साल हो गेलो छे, अभी तक कुछ देलो छो? अरे हाँ हाँ, ई दिल जे देने छियौ, आरो की चाहियो? दिल will say की होय छे? कोनो सोना के सिकड़ी देतियो तो नामो लेतियो। तो तो एकदम मुंह के बात छीने लेलो। आज साँझ के 2-4 गो तकिया किनी के आनी देबो, खूब आराम से सुतियो। जखनी देखो No, no, लड़ते no, रहे छो। no. अरे तो कामे ओनो करे छो। अच्छा ये बताबो, हाँ। तोरा कहनो रंग के कनियान चाहियो? हमरा एहनो कनियान चाहियो जे हमरा दिन रात सेवा करे, हमरा प्यार करे, हमरा गले लगावे। गे मैया, हमरा पहले से पता रहे तोरो नियत खूब खराब छो, तो 3-3 कनियान रखेल चाहे छो। अरे अरे, ई हमरो अंतरात्मा के आवाज छले, सच्चाई नहीं छे। देखो ठीक से रहबो तो मोदी के चुनाव चिन्ह से तोरो स्वागत करमो। अगर जाओ ठीक से नहीं रहबे तब? तो कांग्रेस के चिन्ह से तोरो स्वागत करमो। हाँ, जाओ तैयो ठीक नहीं रहलिए तब? आ तबा तक केजरीवाल के चिन्ह छेबे कर ले, ओकरो से स्वागत करी देबो। तोरा से शादी करला से अच्छा रहे कि हमें कुंवारे रहतिए। तो हमू माई के बात मानी लेती है ना तो अच्छा रहती है। माई के बात? माई की कहे छलो हे, हमरो बताबो। माई कहे छले नहीं करियो ई लड़का से शादी। हे भगवान, ऊ भली औरत के हमें पूरा जिंदगी बुरा समझते रहलिए, जबकि वे तो हमरा भला के लेल ही बात करे छले। अच्छा ई बातों के जाबो दहो। की? हम सोचे छलिए कि सोमवार के हम्मा कोनो पार्लर चली जेबे। अच्छा। मंगलवार के कोनो होटल में खाना खाए लेबे। वाह। बुधवार के कहीं घूमे चलो जेबे। आरू बृहस्पतिवार के मनिहारा करी लेबे। बाजारों में जाके तनी सा मनिहारा करी अच्छा, लेबे। अच्छा, आरू? आरू, आरू, आरू शुक्रवार के प्रेम बंधन फिल्म लगलो छे, ऊ चली जेबे देखेला। अच्छा। आरो शनिवार के पिकनिक मनाए लेबे। हाँ, बचले एतवार, हम सोचे छियै मंदिरे चलो जइयो। मंदिर केने? भीख मांगे ला। No, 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 no. अच्छा एक बात बताबो, तोरा हमरो सुंदरता अच्छा लगे छो कि हमरो संस्कार? हमरा तो तोरा अंदर ई मजाक करे के आदत खूबे अच्छा लागे छो। एकरा तो मजा चखावेल पड़ते। की बोलो? ने कुछ ने। ए जी। हाँ। एक बात बोलियो? हाँ बोलो नी, की बात छे? तो डांटबो तो नहीं? नहीं नहीं, एकदम नहीं डांटबे, हम तोरा से प्यार करे छियो। मारबो भी नहीं? अरे पगली, तोरा हम कहने मारबे, की बात छे? हम गर्भवती छिए। ई तो बहुत खुशी के बात छे, एम तो डरे के न छलो, हैं? कॉलेज के दिनों में एक बार बाबू के बतैले रहिए, खूब मारने छले। कहाँ छे केजरीवाल के चुनाव चिन्ह? केजरीवाल। की सोची रहलो छिए? एनो कोई बात नहीं छके, मतलब वीडियो देखला के बाद कमेंट जरूर करिए। जय अंगिका। जय अंग प्रदेश। खूब मार मार के। कहाँ से केजरीवाल का चुनाव चिन्ह? केजरीवाल। अरे आप पकड़ाइए ना, वो हम कर देंगे, आप वहाँ पकड़िए ना। हाँ, नहीं, फ्रेम पकड़िए।